बहुत अच्छा कार्यक्रम चल रहा है। ये तो बेटा के लिए सब कुछ कहे, भाई के लिए कुछ कुछ कहे। भाई का दर्द भाई जानता है। एगो 2 मिनट। भाई हो भाई तो के कैसे के भूला। एक भाई अपने भाई के दर्द के लिए, बेटा तो रो ही रहा, बेटी रो रही है, पत्नी रो रही है, लेकिन एक भाई का दर्द अपने आप को बर्दाश्त नहीं कर पा रहा। 1 मिनट, ज्यादा समय नहीं, खड़े रहिए, ज्यादा समय नहीं। भाई हो भाई तो के कैसे के भूला। भाई हो भाई तो के कैसे के भूला। जब जब याद आवे, जब जब याद आवे रोवे लगना। जब जब याद आवे आवे ला रुलाई। भाई हो भाई तो कैसे के हमारे बड़े भैया थे, बालपन में रोहनी तो और तो चला वाला रोबता तो रहली हो भैया गोदी में खेला वाला। बबुआ भाई नीरज के तरफ से ढेर सारा पुरस्कार आई भाई अंचल के हमारा तरफ से पुरस्कार हई कलाकार लोग बात सबके बांट दी। बालपन में रोहनी और धक चले के सिखावले ये भैया। जब जब रोबली तो गोदी में खेलावला। हमार भतीजा बा अमोद है चंदेश्वर बाबू के सुपुत्र, ओकरा और से ढेर सारी पुरस्कार आयल बा। हमरा तरफ से ई नाल बादक के बा। बालपन में रोहल है नीरज बाबुआ पोता बा, है सैकड़ों पुरस्कार आयल बा। है बंजू बादक के हमरा तरफ से बा। बालपन में रोहली और धक चलावला। जब जब रोवे हो लगली गोदी में खेलावला। भैया राउर दर्द बहुत छलकत, दिल आ गई, दिल में अरमान आ गई। उनके भाई छोट बारन है जुगल प्रसाद जी, उनकर पूरे परिवार के तरफ से ही 100 रुपया आयल बा। है डांसर के हमरा तरफ से तनी उठ जा बाबू, ले ले तू ले ले। बालपन में रोहली और धक चलवला। जब जब रोबे हो लगली गोदी में खेला।
हाय परपोता रौनक जी अबे चुप देखिए इनका परपोता भी बा हमरो परपोता बा हाय ढेर सारा पुरस्कार आइल बा हाय झलवाहा के खुदरा नइखे बा इहे में बांट लेबे के बा हमने कैसो लिस्ट चल में ले लो बाबू हमने कैसो लिस्ट में नाम ना आवेला हाय देखिए मुजफ्फरपुर जिला के है 200 के पुरस्कार भाई हमरा तरफ से 82 के ले लो भाई है सवेरे दोनों बेकार भाई के दर्द भाई समझे ले लो सवेरे दोनों बेकार डाब दियो तानी जू के रहली औरी धक चला बला जब जब रोबे हो लगली गोली में खेला भइली जबान तब भइली जबान तब नसीहत दिखबलो जब जवान भइली तो हमरा के सिखबले जे बबुआ कैसे चले के बा है समाज में कैसे जिए के बा आ कैसे ही संसार चली सब बात उहे सिखब अरे आबे लागी याद तब अब तारे याद तब अब तारुलाई भाई हो भाई तो कैसे के भुला भाई हो भाई तो कैसे के भुला जिया जिया बाबा तब दूर किरण से चंदा तब दूर किरण से सूरज तब दूर चंदा भैया हो तू हमके बिसराई के सुध बुध भूल गईली तोरा याद भैया घर द्वार सुनर लागे तोरा बिन भवनवा नीक नहीं लागे हो भैया तोरा बिन जहानवा घर द्वार सुनर लागे तोरा बिन भवनवा नीक नहीं लागे हो भैया तोरा बिन भवनवा भैया अब तारे निंदिया हो भैया
हो तोरा नीक देखी चंदेश्वर बाबू के परम मित्र लाल बाबू राय पिता स्वर्गीय सकल देव राय उनके सुपुत्र के तरफ से ढेर सारी पुरस्कार आयल बा हई व्यास जी के समर्पित बा 2 महीना का पसंद रोबता रे भाई में घना थवा हाय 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 ऐसे ये चंदेश्वर बाबू के दामाद बाबा हमार क्लास साथी प्रेम दोस्त बाबा हई हमारे देर से यहाँ संबंध भइल रहे शुभकामना बा आशीर्वाद रही चंदेश्वर बाबू के ओर से हमारा ओर से दिन दुना रात चौकीना बढ़ी है हई सुखी जीवन जी है हई 100 रुपया बा हई ये सब बचवा के यही में बांटे के बा खुदरा नहीं के बा मैडम आज पहला बार हमने के मिला था याद पे भैया तोरा ई भाई के याद आवता रे भैया बिन रुलाई ले लेने से पैसा ए भाई पैसा ले लेने से भाई के बिना रुलाई आवता पैसा मांग हई परपोता हई नीरज बबुआ के तरफ से ढेर सारी आइल बा हई बचवा तू ले लो हई लास्ट करी बा आ हई लोग के प्रोग्राम में डिस्टर्ब नहीं खे करब लेकिन छलक गइल दिल में अरमान आ गइल एक खातिर आ गइल वाले पूरा नहीं खे मन जरूरी रहता हमारा सरवा बढ़िया गइने हमरा बहुत एक पैसा अच्छा लेने से बहुत सुंदर ई उम्र में भी इतना टाठ आवाज बा बचवा उनका पोता के तरफ से ढेर सारा पुरस्कार आइल बा नाल बादक जी हई ले ली नाल वाला का राजा आ हमारे छोट भाई अनिल बाबू हई उनका से छोट हम भारी है हमरा से छोटी बा भैयारे में सबसे छोट अनुज प्यारा बा झाले वाला के दे दी बड़ी मेहनत जब जब याद आवे तोहर सुरतिया दीदियो नया में हो भैया और जब जब याद आवे तोहर सुरतिया निदियो नया में हो भैया हमरो रहिया तारुलाई रहिया तारुलाई भैया हम कैसे के भुला बाबू समय 1 घंटा ले ली अब मुकेश जी के भी एडवांस देता नहीं मुकेश भैया बउआ तो भैया